तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके टुनटुन यादव जी के ट्रैक पर एकदम ज़बरदस्त भोजपुरी मैटर लेके। और दिल से बताओ तानी भैया कि ये गाना के नया म्यूजिक बनवा के और बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, भक्ति सॉन्ग, चाहे पूर्वी निर्गुण कोनो प्रकार के मैटर रउआ चाही तो बेहिचक संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हम नंबर डाल देले बानी। और बतावल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर बाटे एगो टुनटुन भैया के गाना बड़ी मार्केट में ब्लास्ट करेला नवरातन में कि ना सुख धन दीही नाही रुपैया, जवन सुख दे दीही अचराए मैया, कि जवन सुख दे दीही अचराए मैया। यह लय बाटे। लेकिन ये पर हम नया भोजपुरी मैटर बनौले बानी। एगो पत्नी के नया नया शादी विवाह भइल बा, गइल भी अपना ससुरा, ओकर दुख बा, उ दुख अपन सखी से शेयर करतिया। का कहतिया कि ससुरा के हाल सखी का हम बताई, भातार हमर मिलल बा एकदम कसाई, कि ससुरा के हाल सखी का हम बताई, भातार हमर मिलल बा एकदम कसाई, आ रात भर से जिया पकड़े लड़ाई, भातार हमर मिलल बा एकदम कसाई, हाँ भातार हमर मिलल बा एकदम कसाई। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद आवता, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। चाहे डिस्क्रिप्शन में भी हम अपन दोनों नंबर डाल दिले बानी, रउआ फ़ोन या व्हाट्सअप कर सकतानी। आ वीडियो पसंद आई हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।